मैं बर्दाश्त कर लूंगी थप्पड़, एक के 10 मार ले। और मेरे तै ना बूझ तेरी बेटी ने करा के है, 70 यार बणा रखे उसने। इस जबान ने ना उरे डाट ले, ना हाथ में हाथ दे के ने जबान बाहर काढ ल्यूंगी। भाभी छात पे बात करण लाग री थी फोन पे एक छोरे ते, मन्ने पकड़ी थी वा तो। मैं तो तेरे तै न्यू ना बताऊं थी अक थारा घर बसा रह जागा, पर सही ए कही है किसे ने, किसे का अच्छा करया करे ने, वो भूंडा बण्या ए करे, और मैं बणा दी। नहीं, नहीं, साली कित आवे इसके धोरे, मेकअप करके कित जाया करे, हैं? माँ, ये तो ठीक सै, उस छोरी मन्ने बूझ ली, नहीं इसका के बिगड़ता, आज करवा देती बिन भाण का। बाबू, बहुत दिन हो गए यार मिले, इब फेर मिल ले ना। मेरा तो इसा जी करे है, मैं इब्बे सब किमे छोड़ छाड़ के तेरे धोरे भाज जाऊं। सही में यार, मैं मजाक ना करती, हंसे क्यां तै है? फेर न्यू कर दो, फेर किते ना बाहर चालां घूमण, कॉफी काफी पीवांगे। और के? चाल, मैं बणा के दूं तन्ने कॉफी। आए बेशरम, तन्ने जमा ही शर्म बेच दी। तेरे तै न्यू कही थी इस छोरे गैल दोबारा बात ना करिए। उस दिन तो मेरे तै तू न्यू बोली, गलती थी इसका फोन आ गया, और आज गलती किसकी थी? बोलेगी कि नहीं? इससे ना फोन मिलाया था बस। फोन तो तेरा था यो, छोड़ इसने। इससे ना फोन मिलाया था, ब्लॉक कर देती नंबर। के चाहवे है तू? म्हारा मुंह फूक दे, तेरा परछावां कर द्यां? अक कोनी डटा जांदा तेरे पे? बोल इबे, गांव का सै नी छोरा? गांव के छोरे भाई होते होंगे ना, गांव की बाण बेटी सबकी होया करे, पर तन्ने शर्म कोनी आंदी? तन्ने तो सोच ली म्हारी इज्जत का बट्टा लगाओगी। थोड़ा बहुत अपने भाई के बारे में तो सोच ले कम से कम। के हो रहा है? इसने क्या कर दिया? माँ देखिए, खामखा मेरे पाछे पड़ रही है, किमे बात ना चीत ना। तू साची ना बतावे, मन्ने बतानी पड़ेगी। तू क्यां तै दुखी होवे, मैं ही ना बता दूंगी। माँ, मेरी क्लास में एक छोरी है, मेरी फ्रेंड है वा। वा फोन कोनी ठा रही थी, मैंने उसके भाई धोरे फोन कर दिया, मैं उससे बात करण लागी, इसने आके मेरे थप्पड़ मारा मुंह पे खींच के। फेर मार दूं। बताओ कितने? इसके क्यां तै मारे है? के बात होगी? या झूठ बोलण लाग रही है माँ, मैंने पहले भी समझाई थी। फोन दे मेरा। इसका फोन चेक कर। और ये फेर समझा रही हूँ, पर इसका समझ में कोनी आवे। या एक नहीं, पता नहीं कितना छोरां तै बात करे है। मैं न्यू कहूं चुप हो जा। मैं तो चुप ही हूँ माँ, अपनी बेटी ने समझा ले। बहुत देर होगी सुणती आना, चुप हो जाइए उरे। और खबरदार है, जै मेरी बेटी तै एक भी शब्द बोल लिया तो, समझ गई? घर तै बाहर पाओगी नहीं तो। वाई बिगाड़े कर अपनी बेटी ने, और वाई गलती तू करण लाग रही है माँ। तू आगे ने मर ले ने, दिमाग खराब कर रखा है, के करके छोड़ेगी? और तू क्यां तै सुण्या करे इसकी? माँ, पाछा पड़ जा भूंडी तरियां। इब भी मैंने इसने दो थप्पड़ मार दिए मेरे हरामजादी ने। दो थप्पड़ मारे हैं? साली के मारते ही थप्पड़ है तू। मैं तेरी शर्म कर जाऊं, मखा माँ फेर न्यू कहेगी, अक तू खामखा में इसके आगे क्यों होया करे? क्यों? गलत करा तो तू आवाज नहीं उठा सकती, हैं? बात तो तेरी बात नहीं चले लिया करे। सही कवे है, ये बोलण दे इसने, इसके मुंह पर देऊंगी इब की बार, या नहीं मैं इसके मुंह पर मारया करूंगी। तो ढीली पड़ जा है, मेरी बेटी है तू, समझ गई? ना सुना कर, अब कोई काम नहीं करेगी, आप करेगी, थप्पड़ भरनी है। ना, मैं क्यों करूंगी काम, अपने आप करेगी। जुलूस काढ रखा है पूरा गांव में, बता किसने देखण लाग रहे लोग? अर तन्ने तो बेरा है, लुगाई कहती है ना, देर ना लगावे। सही कहे माँ, पर इसके पल्ले ना पड़े। सही है तू अपनी जगह, गलत कोनी। ना सुण्या कर, मुंह पर दिया कर रैपटा खींच के। ठीक सै माँ, आगे तो इसने बोलण दे, फिर देखिए तू तमाशा। इनका घरां में होता होगा, गंदे घरां की सै या। जब बे तो आए गए घरां की न्यूए बोल्या करे माँ। सुसरी, बेरा ना कौन से मनहूस घड़ी में पल्ले पड़ी थी म्हारे यहाँ, दिमाग खराब कर दिया। आ जा, रोटी खा ले। थम सुत्ते रहियो आड़े, बेरा घर में के चाल रहा है? अरे के है यार, सारी रात ड्यूटी पे था यार, सो लेण दिया करो थोड़ी बहुत देर। जब मैं बात बताऊंगी ना, ते नींद भी उड़ जाओगी सुण के ना। बता ल्या, के बताओगी? नहा धो के सूर्य देवता ने पाणी डालण गई थी छत के ऊपर, और वा थारी बेबे सबेरे पहले किसे और गैल बतलाण लाग रही है। तन्ने और किमे काम कोनी के? ले दे के उसके पीछे पड़ी रह, और भी कुछ कर लिया कर, घर में सौ काम हो है। किसी बावली बात करो, घर में कोई कांड करता हो और बताऊं भी कोनी थारे तै। के बोलण लाग रही है तू सबेरे पहले? ठीक बोलूं हूँ, पागल कोनी कि तेरी नींद खराब करूंगी मैं। सही रास्ते कोनी चाल रही वा। अच्छा, हमने इतना ही कोनी बेरा म्हारी बाहण सही रास्ता चाल रही है कि नहीं चाल रही है। के बेरा थमने? सबेरे लिकड़ो सांझ ने घर बड़ो, सांझ ने लिकड़ो सबेरे घर बड़ो। थमने के बेरा के हो रहा है अर के नहीं इसमें? के बेरा के चाल रहा है इस घर में? मन्ने ज्यादा ज्ञान ना दे, ठीक है? चुपचाप जा, काम कै लाग जा। इतना ऐसा मारूंगा सपोड़ा, समझ में नहीं आओगी बस। थारा कहे तै किमे कोनी होवे, वक्त का थप्पड़ लागेगा ना जद बेरा चालेगा, या काला मुंह करवा के लिकड़ जाओगे ना इस घर तै जब बेरा। के बोलण लाग रही है? फिर बोलिए एक बार, बोलिए फिर एक बार। मैं गलत समझ में कोनी आती? इतनी देर होगी मन्ने भोंकते कुत्ता की ढाल। अरे चुप हो जा, चुप हो जा, माने कोनी रही। किस किस का मुंह बंद करेगा? तड़कै नै इस घर तै पां ढाक जाओगे पूरा गाम। मैं न्यू कहूँ चुप रह, नहीं सवेरे पहले प्रसाद ना ले, तेरा इब्बे मंदिर सा बण जागा रे। जो मैंने सुनी ना। धक्का ना मारे, धक्का ना मारे मेरे। तू मेरा लोग कोनी, मैं तेरा लोग सूं। इस घर की इज्जत का मन्ने भी ख्याल होगा। ना, मन्ने तो बेरा ए कोनी के इज्जत होवे, के नहीं होवे ना। तै इज्जत के पत्ते बांधे हांडै है। ठीक सै, जब मैं गलत सूं तो उन बेबे नै बूझ ले जाके ना। मन्ने न्यू कही तू गलत सै, मैं तेरे जबाड़ा मारूंगा कोनी, हाँ, मैं गलत सूं। हमने सारा बेरा म्हारे घर नै कौन के कर रहा, कौन नहीं कर रहा। सारी रात की इसी कर दी नींद की। अपनी जुबान पे नी टेप लगाई रखूंगी। और देखिए कोई बाहर का माणस आके तेरे तै बतावेगा, तेरी भाण ने कांड कर दिया, फिर तेरा पाटेगा। चली जा आड़े तै, मैं कर दूंगा तेरा कांड मैं। सारी नींद की इसी तिसी कर दी। आदमी सारी रात धक्के खाओ, नौकरी करे जाओ, घर नै आके पड़े, पड़न नहीं दे आराम तै। शर्म कोनी आवे थोड़ी बहुत? आले पड़े हैं, तो सूखे भी कोनी है। के पलटू? हे भगवान। भाभी, ए राम राम। कोमल, राम राम। ठीक सो के? ठीक हूँ, थम बताओ। मैं भी ठीक ए सूं भाभी। आड़ै चक्कर मारूं थी, तै दिख गई। मैं कहा ले भाभी धोरै जा के आऊं थोड़ी देर खातर। ए बढ़िया करया, कै दिन हो गए मखा, मैं भी ना मिली थी। तू बात कर ले ना, मेरा जी और सा हो जा है। या तो सही वाए बात सै, अपने तै अपने मिलेंगे तो जी तो और सा होएगा। फिर तन्ने ब्याह भी कर लिया, तन्ने मेरे ते एक बार भी ना बताई। तू दिखी ए कोनी, अर मन्ने तो ब्याह में टाइम लागे कोनी, तन्ने बेरा है, अकेली हूँ पड़गी मैं, सारे काम मेरे ऊपर थे। हाँ भाभी, ठीक सै सारी बात तो। फिर न्यू बता, जो यो रोला सा किसा हो रहा था? या म्हारै बहू आ रही है ना, या ए किसे कर्म की कोनी। हाँ, ये चार दिन आई नै कोनी होए और घर में कलेश इतना तार दिया ना, तो आज तै पहले कदे बर्तनां तक की आवाज बाहर नै कोनी आई, और आज आंदे लुगाई की बाहर नै आवाज आवे। देख भाभी, मन्ने तो अच्छा लागदा कोनी। देख, मेरा तो घर बरगा काम है ना, जा म्हारी। हाँ, सै गंदे खानदान की। मैं तो न्यू सोची, ले, संस्कारी सै, बढ़िया रहोगी अपने घर में, दाऊ बसा के रह लेगी, लेकिन ना, आती ए छाती के पैर लगा दिए इसने तो म्हारे। संस्कार, संस्कार तो ऊपर ते लेके नीचे तक किते दिखते ए कोनी। और मन्ने तो जोर जोर ते टाटती न्यू सुणे थी किमे तानिया के बारे में कहवे थी। बता, म्हारी छोरी के कोई इसी सै? ए तानिया के बारे में तो न्यू चिड़े है ना, क्यूकर पढ़े है या, काम किमे करती कोनी, हैं? ए बैठा कोन जा उकड़ू। काम किमे करती कोनी, जब आग लाग रही है सुसरी के, हैं? और किमे मैं भी काम करवाऊं हूँ तो भी ना दिखे उसने। न्यू कहोगी, बैठी रह माँ, तू काम कर लिया कर। आई बेबे, न्यू देख, मैं काम करण जोगी हूँ? ना भाभी, इब के तेरी उम्र रह रही है काम करने की? भाई बात सै, बहू का आने के बाद तो इननै करना चाहिए काम। पर बताऊं भाभी, देख, आज तक तन्ने कदे गली में बाल ना भाए, और वे दो चार, तन्ने बेरा कोनी अपने गली की कुंगर इसे सैं, खड़ी हो के बाल बावै सैं। मन्ने कह राखी उसतै, मखा तू न्यू खड़ी ना होया कर, आस पड़ोस के लोग देखेंगे, के कहेंगे, पर ना, कती ए शर्म तार राखी इसने तो। फिर भाभी देख, मेरे कहे तै किमे कहिए ना, न्यू सै के नाम सै, बालक सै, सीख जाएगी धीरे धीरे, और तो के सै। ना ना कोमल, मैं तेरा नाम क्यों लेऊंगी, तू तो मेरी अपनी है और मेरी भलाई की कह है तू तो। या तो सही, मन्ने बड़ा दुख आवे है। देख, छोरी ते इस तरियां बोली ना, कोई जरूरत ना है। एक बार तो जी में इसी आ रही थी ना, भीतर आके बहू ने सुना दूं, फिर नहीं तो मेरे धक्के मार के न्यू कह देगी, तू कौन सी तीसरी तेलण सै बता। और के, सै इसी मुंह पे माचना सा मार देगी, हैं? किसे दिन के ना रहे इंसान। सही इसी बात है। बेकार है। तू बता, तेरे सासरे तै किमे जवाब आया के? के कह हैं वे, लेके जाओगे कि नहीं? भाभी, तू जान के बात करण लाग रही सै। इस तरह गंदे माणसां के जाया जाया करे, दिन रात कुट्या करते। और वो मेरा लोग था, वो तो दारू पिया करता भुंडी ढाल और गलियां में पड़्या रहा करता। मेरी सासू सारी हाण इल्जाम मेरे पै धरया करती, न्यू कह्या करती, "तलाकण घोड़िया की तन्ने प्याई सै।" बता, मैं के ठेके पे ले जाया करती उसने, या बोतल का मुंह लगवाया करती? पता है भाभी, सारे काम करया करती मैं दिन रात ओड़ै, माटी में माटी अर पाणी में पाणी होई रहया करती, पर किसे नै के दिख्या करती। अर मेरा सुसरा, मेरा सुसरा भी इसा गंदा था, बाहर लुगाइयां पर नजर रख्या करता। एक दिन तो मेरे ते भी भूंडा बोल्या, न्यू के सुणी जाया करे। उसे दिन मैं तो अपना झोला घर नै ठा कै आ गई थी। सारे गाम राम नै बेरा सै, अर मेरे में कोई इतनी सी कमी काढ़ के दिखाओ, भगवान कसम कती धोले पे काला लिख दूंगी। मन्ने तो बेरा ना तू किसी है, इतनी बढ़िया है, सारे काम भाज भाज के करया करती तू, हैं? किसे का आगे मुंह भी ना खोल्या तन्ने तो, इसे इसे इल्जाम लगाओ तेरे ऊपर। भाभी बस के बताऊं, मैं कती जीना हराम हो रहा था। फिर मन्ने भी के करया, मन्ने भी तलाक को कर दिया, के नाम, कोर्ट में फाइल। अर भाभी, सारा सामान समून आ लिया उठे तै, रुपया की कम है थे, मखा मन्ने घणे कोनी चाहिए, बस 10 एक लाख रुपये चाल जाएंगे, कोई वो कोनी। हाँ, इतने तो वो बात है, लेने चाहिए। इतना तो ब्याह में लगा दिया था, पता मेरे बाबू ने खर्चा। हाँ, जिंदगी खराब कर दी। तू किसी थी पतली सी, के मोटी होगी बीमारी में, बता। बता, शुगर मेरा हो गया, थायराइड मेरा हो गया, और ईब तो मेरा कति खास, मैंने को छाती जाम हो रही है, बोल्या भी कोन जा रहा भाभी, बोलना तो बना आंदा है ना कोनी है। तन्ने यो काम बहुत बढ़िया करया, इस काम में मैं तेरे साथ हूँ। ठीक सै, अपना और देख लेंगे के बात होगी। और ए किते बैठा भाभी, ये जोड़े दो हाथ, मैं तो छक ली हूँ। ले, मैं चालू हूँ। आ देख, बुलाण लाग रही सुनीता। ए, आऊं सूं। ठीक सै, फिर चक्कर मार लिए। ए भाभी, जरूर आऊंगी। ये बीमार इतनी हो रही हूँ, हद से ज्यादा। कोई ना, मेरे धोरे बैठेगी ना, टाइम पास हो जाएगा। हो गया। भूंडी बन रही है छोरी गैल भी। विक्की, के बात रे, सोया नहीं तू? के सोऊं था माँ, जिंदगी खराब कर रखी है मेरी, तो इसा परथा करवाया तने। जिंदगी तेरी खराब नहीं, गैल म्हारी भी हो रही है भाई। बहुत दिमाग खराब कर रखा है तेरी बहू ने, समझा दे इसने। अरे उन्हें लुगाई ने नू सोचना चाहिए, कम से कम आदमी रात में सारी रात ड्यूटी करे था, घर ना के सोया है, आधा एक घंटा कोनी होया सोए, उस तै पहले तो आ ली मेरे धोरे। या ना सोचे किसे की भी। बता, या छोरी है घर में, इसने या ही ना सुहारी कि इसका आगे का खा है या। वो छोरी का ही तो रोला हो रहा है, उससे क्या होती है, फोन पर बात करे किसे तै, किमे करे, बात कॉलेज जा ली, आज है आया बाद बात करूंगा उस समय। ना उसका के हो रहा है भाई, मेरी बेटी है, मन्ने बेरा कोनी कि चाल रही कितनी या। अरे तो माँ, या बात तो मन्ने बेरा है, तै भी बात ना उल्टी लेके जावे है, बात ना आराम ते प्यार ते बूझा करे किमे बात, एक बार पूछ तो लेवा, कदे करती हो बात किसी से, फिर क्या कर लेगी? वा किस तै करेगी, नू बता। तन्ने अपनी बेबे पे भरोसा कोनी के? काल इतना कलेश होया छात पे, हैं? सारा पड़ोस देखे था, उनने सबने बेरा पाट गया। किस बात पे कलेश हो रहे इनके घर में? बेरा, मैं तो पागल हो रहा हूँ, मन्ने तो सब पर भरोसा है। लुगाई कान देखूं तो भड़क है, भाण कान देखूं तो भड़क सै, माँ कान देखूं तो भड़क, मेरे तो जिंदगी भड़क में लिकड़ जाएगी सारी। तू एक कित्ते का कोनी, तेरे एक लुगाई काबू की कोनी या। मैं तो इब काबू में कर दूं ना, मारूंगा फेंक फेंक के, अपना आप सही हो जाएगी। फिर तै नू कहेगी, नू कहे है, इब सवेरे पहले दो तो लाग ली उसके। हाँ, पहले तो संभाली कोनी या, इब दाऊं सिर पर नाचण लागी, जब बोलण लाग रहा बैठ के उरे। ठीक सै माँ, मेरे पे गलती होगी, मैं तेरे ते भी कहूँ, ठीक सै? प्यार ते समझाने की तो बात कही, तो उल्टी मेरे ऊपर झड़कावे है। मेरी बात सुन ले छोरे, के तो उस बहू की लगाम खींच दे, ना तो जब मैं अपने असली रूप में आ गई ना, फिर नू ना कहिए माँ यो के करे है। अर तन्ने आज तो मेरी बेटी के बारे में बोल दी है, आगे तो बोल दिया ना, तो मैं नू भूल जाऊंगी कि तू मेरी औलाद सै। के बोलण लाग रही सै माँ? मन्ने के कह दी बेटी के बारे में? मेरी भी तो भाण लागती होगी वा, मैं उल्टा बोलूंगा के? उल्टा बोलण की बात या है, तन्ने अपनी भाण के बारे में सुण किस तरह ली? उसका रैपटा कोनी मारा गया के? अरे माँ, सिर मार दूं के दीवार में उसका, धर दिए उसके दो चार, इब के करूं? तो तै नू क्यों कहे कि माँ पूछ ले किस तै बात करे है वा? पूछण में जोर पड़े है, जोर पड़ जाएगा के? ठीक सै भाई, मैं तो पूछ लूंगी। मैं अजय पूछ बात ना हुई ना, फिर देख लिए। अरे मैं पूछ लूंगा, मैं प्यार ते पूछ लूंगा। मन्ने बेरा तेरा तो ऊपर तली होई रहा 24 घंटे। तेरा तो गुस्सा बेरा नी कित जाके डटा गया, मेरे समझ में कोनी आंदी। 2 मिनट बालकां ते प्यार ते बतलाया कर आदमी, ताकि बेरा पाटा गलत तो नहीं चल रहा, पर ना, हमने मतलब है कोनी। अरे ठीक सै, वा गलती कर रही है तो इसके गैल आपां क्यों करांगे? बहुत बढ़िया बेटा, बहू की सिखाई बोलण लाग रहा है। मैं नू कहूँ, बहू गलती कर रही है तो इसका मतलब आपां गलती ना करां, या बात कहूँ। सुन भी लिया करो किसे की। तू सुणे है किसे की, हैं? लुगाई की सुन के ना बोलण लाग रहा उरे। ठीक है, जा भीतर बैठ जा। हाँ, तू तो भीतर बैठावेगा, लुगाई का गुलाम जो है। सही सै माँ, लुगाई की मानो तो माँ का गुलाम, माँ की मान लो तो लुगाई का गुलाम, अर जै दोनों की मान लो तो घर का गुलाम। फंस तो म्हारे जिसे रहे हैं ना। तू क्यों फंस रहा है भाई? फंस तो गई मेरी बेटी, हमने वा घर में सुहाती कोनी। अच्छा लेके तू लेके नहीं आ जा। तो इब के इलेक्शन लड़वाओगी माँ मेरे पै, नू बता दे मन्ने। मेरी बात पूरी ना हुई है बे। तो तेरी बात सुनता रहूं के मैं? मन्ने और भी काम सै। ना, के काम है तन्ने, नू बताइए। माँ, रात ने बावले की ढाल, कुत्ता की ढाल ने भो भो करूँ तो कंपनी में, जब जागूं घर ना आवे सब किमे। ठीक है, नहीं सोऊंगा तो इसी तिसी हो जाएगी मेरी तो। मन्ने तो सब किमे दिखे है, तेरी लुगाई ने ना दिखता। नू ना देखे ना घर क्यूकर चालण लाग रहा है यो, तेरी कमाई तै चालता होगा, हैं? दिमाग खराब क्यों करे भाई वा सबका? के करूं? जो काम है वो करना चाहिए उसने। बता दे के करना, ले बता, वो ही कर दूंगा, बोल। के करना है? उसकी बात ना मान्या कर। कद मान ली? कद मान ली? उसकी बात मान कर तू मन्ने कहण लाग रहा है किमे किमे। के किमे किमे कह दिया आप तै मन्ने? एक तो ना मेरी इज्जत कर ले, ठीक? तू मेरे स्यामी बोलण लाग रहा है, जब पे तो बहू बोले है। मन्ने नू तो कही, आप तै के कह दी, मन्ने थोड़ी कही तू। माँ, मैं इतना गंदा ए कोनी कि तू तो इतनी जबान क्यों लड़ावे मेरे गैल? जबान लड़ा दी भाई, तो पूछो। उसने साफ साफ शब्दां में बता दे कि मेरी भाण के बारे में कुछ ना कह दिए। दाऊ चाल रही है छोरी, पढ़ लिख के ने कामयाब हो जाएगी, ब्याह देंगे इसने। इस घर में ना बैठी रहोगी या। मान गया मैं तेरी बात, ठीक है, जा काम कर ले। तू तो मान गया, वो बन्नो ने समझा दिए। हाँ तो ठीक सै देवी मेरी माँ, हाथ जुड़वा ले, चली जा भीतर। भीतर ना आग लागे है, जब मेरे बालकां ने कोई किमे कह दे है तो, समझ गया? हम तो तेरे बालक ए कोनी, एक तेरे छोरी छोरी जाम राखी तन्ने ना। छोरी का घणा दुख आया करे, तेरा तो सब किमे कर दिया, ठीक? या ना सुहारी। ठीक सै माँ, जा भीतर चली जा, क्यों गाम में तमाशा दिखाण लाग रही सै? अर जाऊं सूं, अर तावळा आ जाइए। आऊंगा के, और किते जाके सोऊंगा, अरे तम तो सोण कोन दो। शर्म आवे कोन तमने, इसी तै होगी, इसी वा होगी, दोनों एक सी हो रही है। पड़ूंगा जाके खेत में, और के करूं? हाँ ज्योति, कर ली तन्ने शॉपिंग? तू सही है, मैं क्यूकर आऊं यार, घर का ही काम कोनी निमटता मेरे पे। सारे दिन चिक चिक करे जा है। कौन है? मेरी ननद? और किसी ने तेरा जिसा ससुराल ना मिल्या करे। मेरी ननद तो निरी चूल्हा में देण जोगी है। और के सुणती होगी और घर में कलेश करवाओगी। हाँ, सही सुरपंखा वा। कोनी किसे काम का हाथ कोनी लगाती, ऊपर तै गलत चाल रही है। कहना के था? छोड़ ने यार, मैं लहंगा लेके आई थी, वो ही पहर लूंगी। ना, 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 अच्छा छोड़, तेरी उससे बात होगी संदीप तै, रहण दे। आए खप्पर भरणी, यो सिर उघाड़े क्यूकर खड़ी है? कती लखन कोनी के? तेरी माँ ने किमे सिखाया कोनी? माँ, घर में खड़ी हूँ, गाल में थोड़ी ना खड़ी जो सिर पर चुन्नी गेरूं। तो घर में कोई कोनी? कौन सै? मैं कोनी के? थारा के भी सिर पे चुन्नी गेरूं? ये पुरानी रीति रिवाज है माँ। एक म्हारा टाइम था, मेरी सासू होती ना तो भी इतना लंबा घूंघट करया करते, और तू सिर पर चुन्नी भी ना रखती। बने हीरोइन। पहले की बात किमे और थी माँ, मैनुअल और डिजिटल में फर्क होया करे। जिस ढाल एक तो करके खावे माणस अर एक करा कराया खा ले। के कहना चाहवे है? मैं किमे भी ना करती, हैं? अपने ऊपर लेके पड़ा है माँ। दो बात किमे फालतू बोल दूंगी तो ये गाल की नू बात बनाओगी। अरे विधवा लुगाई सै, बहू ने शर्म कोनी आंदी। लोग तो बात बनावे हैं, जिस तरह तू छातां पर चढ़ चढ़ के बोले है, समझ गई? सबने बेरा तू किसी है। अच्छा। लगा के फोन, हाँ, हेलो, कदे माँ धोरे, कदे भाई धोरे, कदे भाभी धोरे। मौज कर दी। तेरे फोन ही खत्म ना होते। खुद का आपा सुधार लो पहली। माँ बेटी कौन से लक्षण में चाल रही हो, ठीक सै? मेरे ऊपर आंगली ठाण की कोई जरूरत कोनी है। ना, संस्कार नाम की चीज ए कोनी के? क्यों, के कर दिया मैंने? तरीका के बात करण का, नू बताइए। तमीज से बात करी थी, कौन सी रास आगी तेरे? कद करी तमीज से बात? बोलूं थी ढंग ते। मतलब मेरे ऊपर उंगली उठा दो और फिर मैं प्यार से बात कर लूं। मैं फद्दू हूं के? पहले अपनी छोरी का लक्षण देख, फिर बात करिए। मैं नू कहूं चुप हो जा, बहुत सुन ली है, ये बर्दाश्त नहीं करूंगी। के बात, के कर दिया मेरी बेटी ने इसा, जो कती भी ना सुहारी वा? मैं बर्दाश्त कर लूंगी थप्पड़, एक के 10 मार ले। और मेरे तै ना बूझ तेरी बेटी ने करा के है, 70 यार बना रखे उसने। इस जबान ने ना उरे डाट ले, ना रख मार दे के ने जबान बाहर काढ ल्याऊंगी। मेरी जबान खींचण तै पार ना पड़ै, अपणी बेटी का लक्षण सुधार। मन्नै तो अपणा घर बसा रख्या है, वा किस किस का बसावैगी और किसका उजाड़ेगी, वो सोच। बसाणा बसा रख्या के यो, और मेरे संस्कार इसे कोनी, जब वा गलत चालेगी। अरे ठीक है। माँ, थोड़े दिन की बात है, तेरा ही दूध ना ले जाऊं तो मेरा नाम भी दिव्या नहीं। आ जा, चाल उरे तै। बेलखणी, जी तो इसा करे तन्नै घर तै बाहर काढ दूं। यार, मेरी चालती कोनी। के मिल जावैगा अपणे बेटे का घर उजाड़ कै नै? अरे तम माँ बेटी नै धरती ना छेड़ो। तू जा है कि ना बताऊं, आण दे विक्की नै। देख, यो जो तेरी खाल उतरवाऊंगी मैं। चाल, यो ही है, उसनै कह दिए दो चार, वो थप्पड़ मार देगा, पर सच कदे पलटा नहीं करे। हाँ, सही कह ना, पूरी नकटी है। मैं नकटी कोनी माँ, तू खुद समझ, इस सफेद दीवार के ऊपर किमे छाप देगी ना, मिटै कोनी वो। समझ में कोनी आ रही, अपणे आप नै समझे के है या मनहूस किते की। नहा धो के पीछे पड़ रही है मेरी बेटी के, कोई तो हाथ धो के पड़्या करे, बेलखणी। तानिया। मैं तो ठीक हूँ, तू बता। यार, मैं भी ठीक सूं बस। क्या हो गया? तन्नै ना बेरा के, मेरी भाभी नै पकड़ ली थी मैं छात पे। फिर? बात करती। फिर के यार, लागी सै लोग सुनाण। हैं। फिर बेबे मुश्किल आए पाटा छुटवाया, पर नू है, मेरी माँ मेरी घणी सपोर्ट लेवे है, मैं तो इस चीज का फायदा ठा जाऊं हूँ। ठीक सै, अच्छी बात सै, लेकिन बच के रह्या कर, तेरी भाभी बहुत तेज तर्रार सै। अर मेरी बात सुन, तू नू बता, तू उससे के कहवै थी, सूट साट खातर, सूट धोण खातर कहवै थी के? हाँ। तो फिर जा ली जा ना बाजार में, उसका मेरे धोरै फोन आया था, नू कह तानिया तो आंदी कोनी यार, मैं करूँ तो करूँ के, जा मारी, मैं तेरे धोरै आण लाग रही थी। और मैं तेरे धोरै आऊं थी, मेरा फोन भी घरां ए रह गया यार, और मन्नै नू डर लगा कदे वो फोन कर दे, घर की ठा ली मैं यार। कोनी करे वो तेरे फोन पे फोन, मन्नै बता दी थी घर में लड़ाई हो रही सै, तो जा मारी, उसने मेरे फोन पे फोन करया। अरे बेरा है, मेरी माँ ने मेरी सपोर्ट लेकर मेरी भाभी के दो रैपटे मारे। सही हो गया, चलाकण घोड़े की, नाश करवांदी हांडण लाग रही सै। ले यार जब बेबे, मैं उसतै लुक के कितने बात कर लूं घर में, बड़े आके टपक जाएगी। तानिया देख, मेरी बात सुन। थन्नै तो बेरा है ना, प्यार मैं भी करया करती, लेकिन घर का के दबाव में आकर ना, अर ब्याह नहीं कर सकी मैं। और आज देख, मेरी जिंदगी खराब हो रही है। और मैं तेरे ने भी एक के बात कहूँ, जिस आदमी ने हम जानते नहीं, पिछाणते नहीं, उसके गेली ब्याह क्यूकर कर सकां हाँ? बात तो बेबे तेरी भी ठीक है, सही में। अरे देख, तेरा तलाक हो लिया। कोई बात ना, मेरे कर्मा में जो था ना, वो बन गया। पर मेरी बेबे, तू अपने कर्मा में ये बात ना लिखवाइए। तेरा जड़ा जी करे ना, जिससे तू प्यार करे, उससे तो ब्याह कराइए। मैं तने एक के बात कहूँ हूँ, क्योंकि देख, घर के कदे ना मान्या करे, क्योंकि तू अलग बिरादरी ते है और वो अलग बिरादरी ते है। सही कहे है बेबे, मानने तो कोनी मेरे घर के, पर नू है, ब्याह होया पाछा तो अपने आप मानते रहेंगे, है ना? के करना घर क्यां का? हाँ, तो आ जाएंगे ना तो ना सही, अपना प्यार मिल रहा है ना अपन। हाँ। और मैं तो उससे कहूँ थी, सतपाल तै, अक ब्याह कर ले मेरे गेल्या। वो नू बोल्या, मेरे रिश्ते की बात चल रही है। जब उसके रिश्ते की बात चल रही है तो कर भी के सकूं? हर बेबे, गलती उसकी भी कोन्या, गलती तो सारी मेरी है। तेरी है बेबे, पर उसने तेरी भी तो मजबूरी समझनी चाहिए कि भाई मजबूर थी। ये तो रिश्ते की बात ने ठुकरा के तेरे गेल ब्याह कर लेता, बढ़िया ही है। मैं तो देख बहुत राजी होऊंगी सच में। और तू कहे तो मैं करूँ सतपाल ते बात, हैं? ठीक सै, देख लिए बाकी। और मैं तो नू सोचूं, एक बात बता, जब तू मेरी खुशी की इतनी सोच सका तो मैं नहीं सोच सकती तेरी? हाँ, या तो सही। चल ठीक सै, एक काम कर, फोन घर ने ना ठा के लिया और चली जा बाजार में। ठीक सै? ठीक सै तो। और नू कह दिए कोमल धोरै जाऊं, मेरे धोरै फोन आओगा ना तो मैं आपे कह दूंगी। ठीक सै, चल मैं जाऊं। अच्छा। क्या हो गया? कित गई थी? मेरी फ्रेंड नहीं है कोमल, उस धोरै जा रही थी। मतलब या ओड बड़ी चाची म्हारी, वा तेरी फ्रेंड बन गई बे? मैं तो उसने फ्रेंड ही कहूँ हूँ। क्या हो गया? अच्छा, नू बता मन्ने, वो फोन पे बात करे थी, वो छोरा कौन था? फोन पे बात? मैं किससे बात करूंगी भाई फोन पे? के बोलण लाग रहा तू? अरे मैं नू थोड़ी किस तै, मैं तो पूछूं हूँ, फोन पर लाग रही थी बात करण, तू करती तो होगी किसे तै बात। मैं किस तै बात करूँ हूँ? एक कोमल है और एक जो गेला पढ़्या करे मेरी नेहा फ्रेंड, वा है बस। अरे वो तो अच्छी बात है, पर देख, बेरा तन्ने भी है और बेरा मन्ने भी है। बस भलाई इस्से में, बता देगी तो फायदा में रहोगी। मैं कोन चाहता कि बाद में तेरा मुंह बने, फिर तू नू कहेगी भाई ने मेरे गेल हाथापाई कर दी या और कुछ। एक बात बता, तेरे तै लकोणी भी के है? जो किमे बात होती तो मैं बता ए ना देती। मतलब वो झूठ बोले फिर मेरे ते? कौन, भाभी? और कौन बोलेगी झूठ, तेरी भाभी है। अच्छा, तो उसने मेरा नाम लगा के बता दी। बात वा खुद करे थी दूसरे छोरे ते, पकड़ी मन्ने और नाम भी मेरा ही लगा दिया। बहुत शाणी भाई। मतलब? भाभी छात पे बात करण लाग री थी फोन पे एक छोरे ते, मन्ने पकड़ी थी वा तो। मैं तो तेरे तै नू ना बताऊं थी अक थारा घर बसा रह जागा, पर सही ए कही है किसे ने, किसे का अच्छा करया करे ने, वो भूंडा बण्या ए करे, और मैं बणा दी। मैं तो तेरे तै नू ना बताऊं थी अक थारा घर बसा रह जागा, पर सही ए कही है किसे ने, किसे का अच्छा करया करे ने, वो भूंडा बण्या ए करे, और मैं बणा दी। सही ए कही है वा बात, सूधी छिपकली माच्छर घणे खा। इतनी सूधी वा सै कोन्या जितनी बण के देखे है तेरे आगे। मतलब वा फोन पे बात करे थी किसे ते? हाँ, वा ए बात करे थी। फिर तम मेरा खोपड़ा कोनी फूक सको थे के? मेरे ते बता कोन सको थे के आके? भाई, तू मेरी फीलिंग भी तो समझ सके है। फीलिंग भरगी पूंजड़ा में। वा अपनी इसी तिसी कराण लागी, तम फीलिंग में बड़ रहे हो। मैं नू चाहूँ थी कि थारा घर ना बिगड़े, बस्या रहे। वैसे बस्या रहे, यो उजड़ने लाग रहा है, और के है? तन्ने मेरे ते बताई नहीं, अगली अपना मस्ती करे है। हांडे जाओ भाई, अपना सवेर ते लेके तेरा रात तक धक्के खाए जाओ, उठे कदे खेतां में, कदे नौकरी पे, और तम उरे अपना बात लगोए जाओ अपनी भाभी की। इसी तो माँ होगी, इसी तू होंदी आवे है। तो और के करे बता, फिर नू नाम हो जाएगा कि ननद ने अपने भाई का घर बर्बाद कर दिया। अरे इब जब मैं तेरे ते नहीं पूछता, तू मेरे ते नहीं बताती, तो तेरा उरे मैं सिर मारता इसमें देकर, सिर में कांदे खून। फिर के करती? अरे कम ते कम नू तो सोच लो, थारा भाई सवेर ते शाम तक थारा खातर कमावे, वो किसके खातर लाग गया रहे? ना तो मेरी लुगाई ने टेंशन, ना मेरी माँ ने टेंशन। तन्ने मतलब है कोनी, कॉलेज में जा, घर ना जाए, किस ते के करे है, कित बैठे है, कित उठे है, भाई ते कोई लेना देना नहीं। अरे मैं सारी जिंदगी थारे खातर लाग रहा हूँ, एक बार मेरे बारे में सोच लिया कर, काल ने किमे ऊंच नीच होगी तेरे गैल या उसके गैल होगी तो भुगतेगा कौन? भुगतनी तो मन्ने पड़ेगी। बाबू सिर पे होता तो बात अलग थी, बाबू जा लिया। इब तम अपने मस्ती करो, मेरे ऊपर थुकवा दियो सारा काम, गाली बकेगा, फिर नू कह देगा, देख बाप तो था कोनी सिर पे, भाण अपना अलग मस्ती करती हांडे है, अपने उसकी लुगाई है, वा अपना अलग मौज करे है। कम से कम मेरे तो फोन कर देती, मैसेज कर देती, ले भाई या बात होगी, भाभी नू नू गलत करण लाग रही है, मैं बेरा पाट जा, उसका चाम तो तार दूं। अरे इब देखिए उसकी क्या हालत करूंगा, इन्हें मैं बनाऊंगा ठीक। भाई, जब मेरी गलती होती ना, तो मैं तेरे ते साफ साफ बता देती, भाई, मेरी गलती है। हर गलती तो इंसानां पे ही होया करे। कोई बात कोनी, घणा गुस्सा ना करे, मैं भाभी ने अपने आप समझा दूंगी। चुप है, घणी बड़ी हो रही है किते। मतलब इस घर में म्हारी कोई इज्जत है कोनी। बस इब तू म्हारे ते बड़ी होगी, तू जाके तेरी भाभी ने समझाओगी, गलती होने के बाद भी, कि उसते कुछ ना कहिए, हैं? भाई। जो तेरा काम है ना, के है काम तेरा? पढ़ाई का। सिर्फ पढ़ाई का। पढ़ाई के अलावा किसी चीज पर ध्यान नहीं होना चाहिए, नहीं तो मैं वो ही हूँ, इतना हो ले, मैं अपना आप देख लूँ उसने। अरे वो कित जा रही सै वे? घेर में जा रही है। इब इनकी आवाज भी कोन लिकड़े। घेर में पाओगी, कित जाई पाओगी और। एक किम्मे ना थोड़े से गोसे जचाए थे रे, थेप के गई थी तो इब ताई सूखे कोन्या। ठंड तो इब भी रह रही है बेबे सुबह सांझ की, और एक भी कोन सूख रही बेबे। तने निमटा लिया के काम? सही है, बढ़िया, बहुत बढ़िया। ठीक है। कौन है राजेश? ज्योति का फोन है। अच्छा, ज्योति का फोन है? हाँ। मन्ने पागल बनाओ तू। बात करके देख। ना, तू नू बता। राजेश, उसके घर आले का नाम है। तन्ने छोरी का नाम लगा दिया कि वा किसी छोरा ते बात करे थी, और बात कौन करे थी? कौन करे थी बात है? बावळा हो रहा, मैं किस तरह? बावळा मैं हो रहा हूँ। जब मैं उस छोरी ने आज मार देता, पीट देता, तो तेरा के बिगड़ता? इससे मारी ये गोस्सा मुरे बैठी तू, इस मारी आग रह घेर में, 2-2 घंटे लगा दे घेर में तू, इससे मारी। नू बता दे। ये गोसे पलटू थी मैं, थारी सौगन है, मैं गोसे पलटू थी। पागल हूँ मैं, जो नाम आने लग रहा राजेश लिखा, गोबर खाऊं मैं, तो इंसान कोनी मैं। उसके घर आले का नाम है। अरे तू किसने चलावे है यार, कद तक झूठ बोलेगी? मेरे इस बात का जवाब दे दे। मैं झूठ कोनी बोल रही, आप बात करके देख लो। आज तक मेरे तै कदे सच्चे कोनी बोली है। हैं? तुम सच में तेरे ऊपर तक के है? मैं आप तो बहुत प्यार करूँ हूँ, तो घंटा प्यार करे मेरे ते तू। थारा हो के रहा है, तुम यकीन तो करो। चुप हो जा, चुप हो जा। बढ़िया करया भाई, सही कह है, किसी और गेला चक्कर चाले इसका। माँ तू भी स्याणा मने किम्मे कह लो, पर मेरे करैक्टर पर उंगली ना उठाओ। मेरी माँ की सौगन, मैं किसे तै बात कोनी करूँ थी। ए, डूब के मर जा, तन्ने शर्म आती हो थोड़ी बहुत? क्यों अपनी माँ ने भी जिंदे जी मारण लाग रही है? तू अपनी माँ की कोनी, अपना खसम का कित तै होगी? सही कही बेटा, मैं भी तो कहूँ, किसके गैल लागी रहे फोन पे या? नई नई साली कित तै आवे इसके धोरे, मेकअप करके कित जाया करे, हैं? माँ, ये तो ठीक सै, उस छोरी मन्ने बूझ ली, नहीं इसका के बिगड़ता, आज करवा देती बिन भाण का। चुप हो जाओ। हाथ ना जोड़, गलती ना मांगे, गलती कर रखी है ना, गलती ना मांगे। गलती ना मान रही। फिर क्यां तर के हाथ जोड़ूं? गलती ना, हाथ न्यू जोड़ूं, तमाशा देखे लोग। तो तमाशा देखेंगे, इसे कुकर्म क्यों करोगी, तमाशा दिखाणा पड़े? म्हारा मुंह काला करवा दिया तन्ने तो, इज्जत माटी में मिला दी ताऊ। जरूरी था के बात करना? ना मन्ने न्यू बता, जब तन्ने औरां गेल स्वाद लेणे थे, अपनी स्थिति मराणी थी, तो मेरे धोरे जरूरी था ना, मेरे तै ब्याह करना जरूरी था? अरे उठै गड़ लेंदी, कम तै कम और तो घर बस जांदा, म्हारा नाश क्यों करे थी? पर सही कही है ना किसे ने, जिसने गू खाण की आदत पड़ जा ना, वो गू ए खावेगा। सुसरा, रसगुल्ले कित तै ब्याहोंगे? हाँ, सती सावित्री बन रही है या, हैं? रूह की ना बैरन की तू। जब कहूँ था मैं, माँ, देख ले, पहले देख ले ना बेटा, बहुत बढ़िया बहू सै, बहुत बढ़िया संस्कार है, देख ले संस्कार। हम अपने स्थिति कराए जावां अपने नौकरी पे, या अपने पीछे गुलछर्रे उड़ाती हांडे है। इतना ही विश्वास था तुमने मेरे प्यार पे। रोवे ना, ये मगरमच्छ वाले आंसू ना दिखाणिए ना, फोड़ दूं इस थोपड़ा ने। एक काम कर, मोच दे मेरा। अरे मैं तो मार भी दूं, मैं मार भी दूं, जब पुलिस का डर नहीं हो ना, सरकार का डर नहीं हो, तो मैं मार भी दूं तन्ने। बावला, इसकै तो शर्म सै कोनी, शर्म होती तो खड़ी ना होती है उरे। किते कुआं जोहड़ में मर जा। मैं मेरे भाई धोरे फोन करूंगी, आज ए बुलाऊंगी मेरे भाई ने। क्या करेगी? डर लाग तेरा भाई का, है? जब उन्ने न्यू बेरा पाटेगा, उसकी भाणी ये गुलछर्रे उड़ाण लाग रही है, तो वो खुद शर्म की मारी मर जाएगा। उन्ने विश्वास अपना बालक। अरे तू जा ना, बुला ले। आई बुलाण वाली, चल, बुला लिए जा। देख ले तेरा भाई ने भी। रोज का तमाशा बना रखा है इसने तो। शर्म तो आवे कोनी थोड़ी बहुत। जब इब आ गया तो मैं आड़े हूँ, और जब काल आवे ना तो खींच दिए, जब शाम ने भी आवे तो। अरे मैं तो इसको धक्के दूंगी, ठीक, ले जाएगा अपनी भाण ने। अरे हम न्यू सोचां हमारी भाण गलत हो जाएगी ना, हमने के बेरा म्हारा उरे जिसके ऊपर विश्वास कर रहा है वो स्थिति कराण लाग रहा है। तू आड़े एकदम तै? क्या था, आ नहीं सकता मैं? आ तो सका था, कुंडी कांडी खुड़का दे रे, फोन कर दे रे। मैं थोड़ी देर पहला वो गाना सुणूं था, वो कोनी, ले कुंडी ना खड़काओ राजा, सीधा अंदर आओ राजा। तो आ गया। घणे डायलॉग नहीं मारे है किमे? अरे, या दुनिया डायलॉगां तै भरी पड़ी है, मारने पड़े हैं। अच्छा, एक बात बता, तन्ने न्यू डर नहीं लगता, आड़े कोई आ जा घर के, तो फिर तू के कहेगा? बेरा है। इस बदकार जिंदगी में इतने दुख सैं, जद भी मैं तेरे धोरै आऊं ना, बड़ा सुकून मिला है। हो, डट जा, रहन दे। रहन दे, पागल सै तू। सही बताऊं ना, देख, कोमल इतना साथ दे रही है अपना। अर वो भी थारे घर में सदा घरां रही जा, ना तो तू बाहर मिली, ना किमे। तो फिर वे इब तो ब्याह में जा रही हैं। सही है, इब तो शामती वापिस आऊंगी अपने धोरै, शामती का टाइम है। तो फिर सब दिन उरे खड़्या रखेगी मन्ने, किमे चाह पाणी, किमे भीतर बिठाणा, उठाणा, कुछ। चल तो भीतर चल। अच्छा। बोला, यो भी मन्ने ही बुलाया है। क्या होगी? हैं? भाभी का करैक्टर खराब है। तू कहो थी ना? क्या कहो तू? और तू बिना पूछे आ गया? वो तेरे बेरा किसके घर में बड़ रहा तू? वो विक्की, मैं तो लासी पूछण आया था। लासी है? हैं? लासी? हैं? क्या उतना लासी? माँ, फोन कर पुलिस को। ना विक्की, इसी कोई बात कोनी। वो मत। माँ, हम एक दूसरे से प्यार करां बस, और कुछ ना। चुप हो जा। उस प्यार के चक्कर में मैं तिल तिल रोई हूँ। तेरे भाई की नजरां में गिर गई। सारे घर क्यां की नजरां में गेर दी तन्ने या। शर्म कोनी आई थोड़ी बहुत? अरे थू है तेरे जिसी भाण जिसको होना है, ये तीन गुट्ठा देके मार देनी चाहिए। भाई, भाभी के लक्षण गलत सै, भाभी गलत चाल रही है, मन्ने फोन पे पकड़ी थी, यो तो ठीक सही सै, म्हारे तै बिठा के समझा दी। मेरे तै न्यू बोल्या, विश्वास करो एक बार मेरी बात पे, और चाहे आज हम झूठा बहाना लेके नहीं जाते। भाई, इसने क्या कहा है? सारी आग तो इसने बाल रखी है। मतलब? मतलब? बोल ले, बोल ले क्या? बोल, के बोलूं अपने मैं? मुंह से बोल। के बोलूं? के कर रखा है तूने? पूछ भाई, इससे पूछ, इसे छोड़। और या इनसे पूछ पहले। प्यार एक तै नी, बेरा ना कितना जणा तै प्यार करा है या। कितना जणा तै प्यार करा? हाँ। अरे बुआ, तन्ने खुद का तो बसाया कोनी, म्हारा भी उजाड़न आगी। मेरा दोस्त है उस्से गाम में जिसमें तू ब्याह राखी थी। के कहो तू रे? कि वे खराब सैं, वे गंदे हैं? तन्नै खुद का करैक्टर देख्या के, तेरा करैक्टर किसा हो रहा है? अर ये चीज तू म्हारे घर नै करवाण लाग रही है। तो फिर तो मेरा क्यां का कसूर काढण लाग रहे हो? मेरी गलती सै? सारी गलती तेरी है, हैं? मन्नै तेरे तै के समझा था अपने परिवार की, अर तन्नै मेरा ही घर उजाड़ा, मेरी इज्जत नीलाम कर दी। मेरी गलती है? जब थारा सिक्का खोटा सै, अगली जाण लाग रही सै, तो मेरी गलती के होगी इसमें? माँ, सही कह है या, इसने के कहा है? या इसी तो म्हारी हो रही है, जो हम विश्वास करे बैठे हैं इसकी औलाद के ऊपर। इसनै शर्म कोनी आई थोड़ी बहुत? जान तै मार दे फिर, जान तै। माँ। गाड़ दे उन्नै इसनै। निकम्मी तू, इतना विश्वास करे सबने तेरे पे। हेलो, हाँ, पुलिस स्टेशन। खड़ा है। हाँ, आइयो सर, एक बार लोकेशन भेज दो। इब है ना, थारे दोनों जब लागेंगे ना अणमिलो सजना, मैं थाना में गेर कर बेल्ट बेल्ट धरेंगे ना थारे, जब बेरा पाटेगा तन्नै। अर तन्नै भी नू बेरा पाट जाएगा बुआ, इसा घर किस तरह खराब करया करें। बेटा, मेरे तै गलती होगी, माफ कर दे। तो मेरे पे भी गलती हुई है, मैंने फोन कर दिया, माफ कर दियो, कोई बात कोनी। ये ले जाएंगे ना अपना आप, उन तै कहियो, "तो सर जी गलती होगी, माफ कर दो", और फिर वो मारेंगे ना, फिर आवाज आओगी पट पट। हाँ, तो बुला लो पुलिस नै, मेरा के कसूर सै? और अगर है भी, तो साबित क्यूकर करोगे? साबित तो मैं कर दूंगा। अर तानिया बेबे, तू क्या सोचै है, यो तेरे ते सच्चा प्यार करै है? अरे तेरे जैसी नै 10 नै लियो फिरै है यो, इसका धंधा है यो। सही है। आगी होगी तेरी समझ में? समझ में कोनी, इनका गैल इसनै भीतर देऊंगा, जब बेरा पाटेगा इसनै। आगी गाड़ी भी, चलो, ले चलो इन्हें। पकड़ के लाई इन्हें। विक्की, विक्की।